कइसे? तैं अभी कइसे आवत हस? त अभी नइ आहूं त कब आहूं रे, फदामा नहीं तो। गैंती भर ला धर ले हस, गजनी पिक्चर के आमिर खान असन, वइसे तनियात आवत हवच। मैं ह कइसनो रेंगत हंव, तोला का जान परत हे रे, फदामा नहीं तो। तहूं तो लिड़िंग लिड़िंग एक ठन रांपा भर ला धर के आए हस, भारी गोठियात हवच एती। चल चल, बहुत होगे, भारी गोठियात हस। ओतके खर्रा गैंती म खनतेस ना, त जानतेंव तोला। अरे चुप रे, का मैं तोला डरात हंव? तोरे भाई मन असन नो हंव। साले लेदरा मन ह गोदी म जाके पार म बइठे रहिथे। मैं ह बता देथंव तोला पहिली ले, तैं मोर भाई मन ऊपर मत जा, चुपे चाप रह। तोरो बहनी मन तो गोदी जाथे, त पार म जाके बने फसफरा के बइठे रहिथे, एको झंगवा तो नइ फेंकय। काबर फेंकही त काबर फेंकही? हमर बहिनी मन रानी बरोबर जीथे, रानी बरोबर। त रोजगार गारंटी के ल काबर खाथव, रानी बरोबर जीथे त? ओ सरकारी वाला के नाम ल जोड़वा दे रहिथन। कइसे हो, गोदी फेंके ल आए हस के कचरा फेंके ल आए हस? सोझे एक ठन रांपा अउ तसला ल धर के आगे हवच। माटी ले का तोर थुथना म खनहूं? गैंती लानतेस तभे तो खनतेंव काय? एक ठन गैंती घलो ला धर के आए बर एला जियान परथे। मोर जियान परथे त परथे, तैं काबर धर के नइ आए हस? मैं तो बिहनहा ले निकले रहेंव गा, खेत डहर ले घूमत आए हंव। त गैंती ला धर के नइ निकले रहितेस? मैं ह बिहनहे ले निकलिहां, त गैंती ला बोहे बोहे घूमत रहंव। त कोन कहिस तोला बिहनहे ले निकले बर? गोदी के बेरा म निकलतेच, अउ खेत डहर ले घूमत आतेच, अउ एती बर आके हाजिरी चघवा लेतेच। वइसे भी गोदी म आके कोन मार तैं काम करथच? लस ले ओ जगह जाके बइठथच, अउ लस ले ओ जगह जाके बइठथच। अब ले भइगे, जादा झन चिल्ला, अब नइ लाए हस त का करबो? गोदी के बेरा के होत ले बइठे रहिबो, तहाँ ले मेठ आही त हाजिरी चघवा के जाबो। मैं तो चुपे हंव, तहीं गोहार पार पार के सब झन ला बतात हस, गैंती नइ लाने हे, गैंती नइ लाने हे, गैंती नइ लाने हे कहिके। हाँ, हाँ, ले भइगे, जउन होगे तउन होगे, चुप्पे बइठ जा, अब कोई नइ देखे हे। अजी सुनते हो, हमन इहाँ काय बूता करे बर आए हन? अरे चंडालिन, इहाँ हमन गोदी खने ल आए रहेन, तोला गैंती ला धर के आबे कहे रहेंव ना, काबर नइ लाए हस? अजी मेरे को ना, बिहन्ने बिहन्ने ये घमेला बस दिखा तो मैं इसी को धर कर ले आई। मैं सोची, कांदी कचरा बस होगा तो उसी को हाथ में रपोट कर फेंक देंगे। कभू बाप पुरखा म गोदी गए हस रे, जकाड़ू नहीं तो। अजी मैं ये गोदी उदी कुछू में नहीं गई हूँ, मैं बिलासपुर से हूँ ना, इसीलिए। त बिलासपुर के हस, त मोरे छाती म मूंग दरना रहिस रे तोला। हे भगवान, ए काकर संग बिहाव करा देस मोर। तोर मोर बिहाव भगवान नइ कराए हे जी, तोर बबा लोग आए थे मेरे को देखने के लिए, उही मन ये रिश्ता को मंजूर किए हैं, उसके बाद हम दोनों की शादी हुई है जी। ए साले डोकरा मन ला राह ले ले, घर जाके बतात हंव। जिंदगी म कभू साले मन ह सहर के टूरी नइ देखे रहिन हे, अउ देख के चकचका गे। तहाँ ले मोरे बिहाव करा दिन साले मन ह। ले चल, अब चुपचाप बइठ, गोदी के बेरा के होवत ले। बेरा होही, तहाँ ले तोर मोर हाजिरी डरवा के चल देबो। भले बूता करन त नइ करन, लेकिन आज के रोजी तो मिलना चाहिए। छी छी, मैं यहाँ पे नहीं बैठूंगी, मेरे कपड़े गंदे हो जाएंगे। त का मैं तोर बर ए जगह तालपत्री बिछा दंव? बइठना हे त बइठ, नहीं त खड़े रही, गोड़ हाथ पिराही त समझ म आही। अरे बइठ जा ना, टोनही कस आँखी के माई लोगिन। हाँ जी, बैठ जाती हूँ, मेरे कपड़े गंदे होते हैं तो होने दो, आप तो हैं काचने के लिए। तोर ऐसी के तैसी साले रेमटी, सब झन के आगू म बेइज्जती करवाथस मोर। नहीं करवाती हूँ जी, आप तो मेरे पति देव हो। हाँ, हाँ, ले चल, मस्का बहुत होगे, बइठ जा। कइसे? तैं अभी कइसे आवत हस? त अभी नइ आहूं त कब आहूं रे, फदामा नहीं तो। गैंती भर ला धर ले हस, गजनी पिक्चर के आमिर खान असन, वइसे तनियात आवत हवच। मैं ह कइसनो रेंगत हंव, तोला का जियान परत हे रे, फदामा नहीं तो। तहूं तो लिड़िंग लिड़िंग एक ठन रांपा भर ला धर के आए हस, भारी गोठियात हवच एती। चल चल, बहुत होगे, भारी गोठियात हस। ओतके खर्रा गैंती म खनतेस ना, त जानतेंव तोला। अरे चुप रे, का मैं तोला डरात हंव? तोरे भाई मन असन नो हंव। साले लेदरा मन ह गोदी म जाके पार म बइठे रहिथे। मैं ह बता देथंव तोला पहिली ले, तैं मोर भाई मन ऊपर मत जा, चुपे चाप रह। तोरो बहनी मन तो गोदी जाथे, त पार म जाके बने फसफरा के बइठे रहिथे, एको झंगवा तो नइ फेंकय। काबर फेंकही त काबर फेंकही? हमर बहिनी मन रानी बरोबर जीथे, रानी बरोबर। त रोजगार गारंटी के ल काबर खाथव, रानी बरोबर जीथे त? ओ सरकारी वाला के नाम ल जोड़वा दे रहिथन। चल चल, भइगे लपर लपर मारते रहिबे के गोदी घला खनबे। हव हव, खनत तो हंव। कस रे फदामा, खाली रांपा भर ल धर के आए हस, झंगवा तसला नइ लेके आए रहते, गोदी खनहूं तेला का तैं अपन मुंह म धर के पार म लेके पुरकबे। ये ददा, मैं तो घमेला लाने बर भुला गेंव जी। ये ले, ओतका बेर ले तो लपर लपर मारत रहे, अब कामा फेंकबे गोदी खनहूं तेन ला? ले भइगे, रहन दे, हमू मन बइठ जथन। हाजिरी चघवा के समय होही त चल देबो घर। अरे चुप रे, सब झन बइठे हवय, लेकिन हमन खड़े रहिथन, बने बूता करत हे, अइसे कहिही। चला वा, चला, हाजिरी भरवा लेवा, रुख के छइहां म आवा सब झन। या तुमन आज तो बइठे छव तइसे लागत हे जी, कोनो खने कोड़े नइ हे काय? आज के तुंहर एबसेंट डलाही सब झन के हे। अरे काय करबे गा, गैंती ल भुला गे हन त कहां खनबो कोड़बो, हई? आज बस के ला भर दे। भरे बर तो भर दूहूं, लेकिन पउवा लागही। अरे देबो ना गा, पउवा सउवा सब देबो, लेकिन रोज के ल भरबे त देबो रे भाई। हाव, हाव, भरहूँ, भरहूँ। चला आवा जी, जेन जेन ला हाजिरी भरवाना हे, तेन तेन पौवा लेके रुख के तरी म आवा। हाव, हाव, आथन, चल।